अरे निकलो बाहर भैंस मती वालो हो, निकलो। कहाँ खुसरे हो अंदर में, हाँ? दूसरा घर के शहर के चीज बस ला उजाड़ करहू अउ तुमन ह बड़े आदमी बनहू। आज तो एको झक ला मुरसेट के रहूं। निकलो बाहर, कहाँ खुसरे हो? ए रोगहा बिलवा ह नहीं पड़वा जइसे नरियाथे एकर आघू म आके। का एक कनक ओकर चना ल चोरा के ला ले हों ते देख रोगहा बम बिलवा ह, बिलवा गढ़न के ह, बोरोर बोरोर नरियाथे एकर आके। बिलई पिला असन का दुबके हो घर के अंदर? निकलो रे साले हो बाहर, तुमन ला धर के मुरसेटहूं। मोर दिमाग ह ना बहुत गरम हे रे, तुमन ला एको झक ला आज मार काट के रहूं मैं ह। बहुत हो गे तुम्हर मन के देखत देखत। तुमन ह चीज बनाहू साले हो, अउ हमर घर के ला उजाड़ करहू तुमन ह। हाँ, पूरा चना ला बर्बाद करके रख देहू, पूरा चना ला, अतना अकन चना के ऐसी तैसी करके रख देहू। निकलो एती बाहर, आज एको झक ह ना मोर हाथ में मर के रहू रे। आओ एती बाहर, बहुत हो गे तुमन ला देखत देखत। तोला का जरूरत रहिस ओ काकरो चना ल चोराए के? घर में चुपचाप रहते के एक मुठा खाते ते वहा चना चोराए ल गे हे त ए दे आके साले ह गारी देवत हे नहीं। हो, तेह गोठियाबे नहीं करे साले, बइठ के खात हस कुटुर कुटुर, कमाए धमाए बर नहीं हस पचर्रा गा करके, अउ काबर चोराए ल गे हस? फोकट में हो जाही घर चलाए बर, चना चोरा के लाए ल लागथे, लकड़ी चोरा के लाए ल लागथे, लकड़ी छेना सबो ला चोरा चोरा के लात हन, तब हमर घर ह चलत हे बे का? बइठ के सिक्खी मारत गोठियाए बर कोन ला नहीं आही रे साले? जा बेटा भल्ला, रोगहा बम बिलवा, बिलवा गढ़न के ह, बोरोर बोरोर चिल्लात हे गरवा जइसे। जा तो ओला दू चर के आबे रोगहा ला, अउ हमन चोराहन के झन कबे नहीं तो बग्या जही भड़वा ह। जा बेटा दू चार घाव नहीं अच्छा लगा के आबे ओला, कदे कर चोराहन कोन ह देखे हे कहि के। का जे के दू बोझा चना ला चोरा के ला ले हों तेकर बर देख कतका लहाव लेत हे तेला। मैं नइ जात रहंव वो, तोला कोन चोराय ल किहिस हे? ओतका धुरवाहा दे टंगली वंगली ल धर के खड़े हे, मुही ल मार मुरी दिही, मैं नइ जात रहंव, जा। रोगहा बतर के ले एक ठक बुता तियार बे, तेह भारी पहाड़ पोते कस हो जाथे। जा ना रे एक कनक रे, भल्ला नहीं निठल्ला हरस रे भड़वा, तोला बुता तियार ना बेकार हे। वाह, काबर जाही मोर बेटा हा? नी जाय कहाँचो। भेजस नहीं तोर पचर्रा टूरा ला। साले हा खड़े हे आगू में बोक ले देखत हव, सिक्खी मारत गोठ करत हे बे। भेज ओला, मत जा रे तेहा रे, इही करा हा सोच बाय। मैं जांव का राजमाता, मैं ह साले ला दू चार के आत हंव, दू चार घांव ले। ते जाय ल कबे त अभी जाहूं, साले गोड़ हाथ ला टोर के बइठार के आ जाहूं, एक घांव कहा तो। नहीं कटप्पा, ते झन जा, ते जाबे तउ जान डरही। मैं दुए बोझा ल बोही के लाए रहूं, ते तेकक संघरा चर चर पच पच बोझा ल बोहे रहे हस, त अउ जानही नहीं, तउ कलबला जाही, अग्या जाही। तेकर ले ते झन जा, कोनो न कोनो देखे हे तभे भड़वा ह आके बोरोर बोरोर चिल्लात हे। जा बेटा बाहुबली, जा बेटा, तिही ह मोर सिरतोन बेटा हरस रे, ए रोगहा ह तो नाम के हरे, एक कनक कहीं काम ला नी कर सके। जा बेटा, तिही ह जा, ओला मना बुझा के आबे रे, नी चोरा हे हमर दाई ह, ओ घर ले बाहर नी निकले हे कहि के समझा के आबे बेटा। जा बेटा, एक कनक तिही ह, अउ जादा आंय तांय करही नहीं त रोगहा ला धर के पटक देबे उही कर। बहुत होगे देखत देखत, नहीं त मैं जात हंव कछोरा भिड़ के, आवत हंव ओकर बुता ल बनाहूं। भइगे वो, ते चुप्पे रहा, मिही जावत हंव, कइसे करहूं अब, मनाहूं साले ला, टंगली वंगली ल धरे हे बे, मनाहूं, नी मानही त फेर हुदरहूं ओला। बहुत होगे महूं ह सुनत सुनत, तहूं ल कतको समझाबे मानस नहीं, मत कहीं चोराय करना, मत कहीं चोराय करना कहि के, जानो मानो हरदम हमन भूख मरत हन तइसे चोरा चोरा के लाथस तेहा। आशीर्वाद दे दाई, जात हंव मैं ह कलवा सक लड़े बर, मोला आशीर्वाद दे, मैं ओला समझा सकूं अइसे। जय भैंसमती, मैं मोर काम में सफल हूँ, झन होए मोर कुकुर गति। जय हो भैंसमती। खुशी रहा बेटा, जा बेटा, फेर लड़न सकबे नहीं रे, मान लो जाओ झगड़ा लड़ाई करही त लड़ सकबे नहीं बेटा। लड़े बर, झगड़ा करे बर कोन ह जात हे? मैं घोलंड के पाँव परहूँ, कनवा कका, जो भी होइस तेला भुला जा कहि के ओला समझाहूँ ओला, अउ नहीं समझही त पल्ला दौड़त भागत वापस आ जाहूँ। बस बेटा, बने दिमाग लगा हस रे तेहा। का ओकर सक लागत रबे, मंदहा दरवा कंटेटरा बिलवा सक। भागत आ जबे बेटा, कहीं करे ल धरही ते। मैं तुंहर लइका हरंव त नो हरंव गा, दाई ह उहीच ला बने कथे। मैं कहीं करंव साले ला, मोला तो कभू नी भइस हे बे, हमेशा गारीच दिही, कहीं कहूं तहू ला गारीच दिही। अब ये साले ह कहीं भी कहय, एला बने केहेस बेटा, बने केहेस बेटा करत रथे। ते चिंता मत कर बेटा, तोर बाप अभी जियत हे, ते मोर असली औलाद अस रे। ओ साले ह घुरवा म परे रही, तेला बिन के ला हे, तेकर बर मोहलो मोहलो करथे तोर दाई ह। ते चिंता झन कर, तोर बाप अभी जियत हे। मोर शैतानी दिमाग बहुत कुछ सोचथे बेटा तोर बर। ओकरे सेती कहंव बेटा, बने पढ़ लिख रे, ए साले जोजवा ह बहुत होशियार हे बे, ते गधा हो जबे रे कहिके। त तोला तो बस मछरी धरई से फुरसत मिले त पांचवीं म पांच घांव फेल हो हस, अउ ए साले ह आठवीं पास हे, तेकर सेती एकर भाव जादा बढ़ गे हे।